बाबू, ये अंकित और ना कद्दे भी ड्राइवरी कोनी सीखै। रात नै बांध बुन बाह्या होड़ा सै और रोटावेटर मार्या होड़ा उसका छतरी कै, सारी मंडी पड़ी रही है। इब या तो नई बनवाणी पड़ेगी। ईंट आंट हटाएगी जिब दीवा लेके आया हूँ उसका। भाई, उन्नै छह बार न्यू समझा राख्या सै, महाराज एक फांट धरती छोड़ दे कर उड़ै कै, फिर छतरी कै ठेस ना मारे कर। मार दी उसनै तो, पहलां ही डैमेज हो रही थी यार। सोचां थे साल 6 महीने और लिकड़ जाएंगे, फिर ओड़ै कोठड़ा ही बना देंगे एक, और इसती बनवा देंगे हटके नै। कद काल ए मारी इसकी ठेस? तो और कई रात की बात सै, वो चाचा तै बात कर ले एक बार। कहांगे भाई, जब वो न्यू कहेगा दोनों मिलके रिपेयर करवावां तो ठीक सै, नहीं आप ही करवावां, अपने के हाट्टी करी सै। हवन भी करवा देंगे खेत में, हवन भी अच्छा ही हो। हवन तो आज मावस हो ली, आगे करवा देंगे। तो फिर इतना बनाओ भी तो गा, मिस्त्री के अपनी बाट में बैठे हैं। आज आला दीवा तो लग लिया। मिस्त्री नै डले मारे, उड़ै मिस्त्री बैठे सैं, पीसे चाहिए, बस कोई करवा ले काम। मैं सोचूं खेत में बैठने जगह हो जाएगी, उड़ै कोठड़ा ही बनाना है। ठीक सै, तो जाके आऊंगा किसे कनै, मेरे तो गोड्डा में झटका लग गया, चाल्या कोन्या जा, किमे ठीक होण दे एक दो दिन में। बाबू, 65 साल की उम्र होगी, ये भी नुए हाड आगे पाछे होंगे, कितने हांड ले चाहे। भाई कह ले तू, या उम्र तेरे में भी आणी सै। उम्र की बात। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै, हैं? यही उम्मीद थी मन्नै, अक पूले फूकेगी अर वे फूक दिए। माँ, मन्नै के कर दिया? तन्नै के कर दिया? अरे के रासा है? तेरी कौन सी छान फूक दी है ने? छान कोनी फूकी। रेखा, तन्नै गोली देने की के जरूरत थी? गोली? हाँ, गोली। कौन सी गोली? उसकी माँ का फोन आया सै। कौन सी गोली? क्यों कुहावै सै मेरे मुंह तै सारी बात है? समझ जाता है। तो माँ। हाय माँ, तू लाग रही है एलिगेशन लगाणा, तन्नै के बेरा? तन्नै गोली देंदी देखी थी? मैं इनको बड़ा स्याणा मत बणा। मैं मौस का दीवा लेके आऊं खेत में, तन्नै आड़ै आके बखेड़ा खड़ा कर दिया। मन्नै ना करा क्या बखेड़ा? तो इसनै करके भेजी सै वा। मन्नै किम्मे भी कोनी करया माँ, मन्नै कोई गोली दवाई कोनी दी। किस गोली दवाई की बात करे है तू? उसकी माँ नै न्यू कह दी, मेरे ती घसड़ देसी। अर गोली देके उरै भेज दी। अर यो बालक जांदा रह्या। बालक जांदा रह्या? हाँ, बालक जांदा रह्या। इतनी अफसोस ना करे। नू बताओ, बेवकूफ सै के, पढ़ी लिखी होगी, वा खुद लेगी होगी, तो तन्नै के बेरा? मैं इनको इतना स्याणा ना बणे। अरे तो बता, मैं क्यों है फिर? अरे दिक्कत तो और किमे भी हो सकै सै, इस बहू के सिर पर चढ़ रही तू। मैं इनको फालतू मत बोलो, दिमाग घणा उसकी माँ कह दी, तै मान ली। तो किमे तो सबूत लिया तू, कोई आदमी दे दे, कोई डॉक्टर दे दे, कोई मेरे पे लेके गई थी गोली दवाई जी, तो हम इसकी मानां, अब इसका गाडूं फिर मैं। हूँ लाग रही बिना बस सिर पर चढ़ने। भाई, या राजी कोनी, ठीक सै। इसका क्या तकलीफ या है? कोन चाहंदी अक इस घर में वारिस आवे और आंगन में बालक खेल किलकारी सुणे। मैं क्यों ना चाहूंगी माँ, किसी बात करण लाग रही है? मन्नै तो बहुत खुशी हुई थी जिस दिन उन्नै नू बताई। बेरा मन्नै किसी खुशी हुई थी तेरे दिल में, जिते देख लिया था तेरा थोबड़ा मन्नै। अरे या ब्याही आ री सै इस घर में, थारा बसाण आ री सै, उजाड़न कोनी आ री। माणसां आळे काम है तो माणसां आळे काम कर ले, लुगाइयां बीच में पड़न की कोई मतलब कोनी। हाँ, इस घर की तू जूत बजाई जा अर कोई तन्नै टोकणिया ना हो। मन्नै सच में मन्नै कोनी बेरा कुछ भी। मैं कित तै गोली दवाई ल्याऊंगी, मैं किते घर तै बाहर जानती ना, हाँ, तो फिर किसे तै बोलती ना, चालती ना, मैं बता मैं क्यों ऐसा काम करूंगी? मैं नू कहूं री ना, उस तै दूर हो लिए बस, ना मेरे तै बुरी ना जाण जिए ले। बे माँ, वा बालक कोन्या, ठीक सै, दूर रहण वाली बात या है, घर में रहोगी तो आगे पाछे तो तन्नै कोनी बेरा घणी बातां का, तन्नै बेरा खेत का अर घर का बस। अच्छा, खेत अर घर में मैं झांझ मुड़ के जाऊं, राह में किसे तै मिलता है कोनी। चल कर ले काम है। हाँ, करी जागी काम है, नाश करना था वो दिया करे। ले किडली धर दे, कोई बात सूधी छिपकली मच्छर कीटनी। हाँ, तो धोरै रह जा 24 घंटे। यो ही तो मेरा टाइम कोनी धोरै रहण का तो, ना मैं तो कुर्सी घाल के बैठ जाऊं। टिक जाए करे। टिक रही हूँ मैं, किते भाज के ना जांदी। समझ गया? ना जांदी। अरे तो कम से ये कम फफड़ फफड़ ना करे, जान उतरे मगरमच्छ के आंसुआं नै। हाँ, मगरमच्छ के सै, आंधी मारया सै रैपटर, फेर न्यू कह मगरमच्छ के आंसू। हल्का लग गया होगा दिखा है। तो पूछ तो ले पहली। जित भी सब्र कोनी होंदा कालजे में। हाँ, सब्र कोनी हो, तेरे कोई मारणिया है, कोन जाणै है। नेड़े भी ना लाग चाहिए बस, खो दूंगी ना धरती पर तै। हाँ पिंटू, तू आ जाइए। हाँ, उसने रहने दे, साथी ल्याण में उसका क्या करेगा, अपना टाइम लग जाएगा। भाई, इस फोन ने तो दे काट, और मेरी बात सुन ले। हाँ, हाँ, बता माँ। बत के बताऊं भाई, कम तै भी कोनी। मन्ने के कर दिया? क्या खातर लड़या था उस बहू के गेला? के जरूरत थी? मैं लड़या था उसके गेले? और कौन लड़या था? हैं? और उसने डंडा बजाया था, बात के थी? फिर घर में किमे हो भी जा करे ऊंच नीच, तो उसने आसमान में ना चढ़ा करे, तले नै तारया करे सै। तो या बात मैं कहूँ सूं, अक ऊंच नीच हो जाया करे सै, उन्हें आसमान नहीं चढ़ावे। क्यों वो आपके घर ने भाज के गई, आड़े रहे, समाधान आड़े होना था। तो कोई बात कोनी, चली गई ना, जाके उस बहू ने लिया। इब कहण लाग रही हूँ मैं। चाहे एक बार कह ले अर चाहे 100 बार कह ले, मैं तो जाऊँ नहीं। जिस तरह गई थी ना, न्यू ही आ जाएगी। मैं न्यू कहूँ सूं अक मान जा। मान रहा हूँ माँ, उसका बाप ताईं कह दूंगा ल्या, और उसकी माँ ताईं कह दूंगा, के लाठ लाग रहे हैं भाई वह? इस हाल में है ना, आदमी ने साथ देणा चाहिए। तने बेरा सै किस हाल तै गुजरण लाग रही है वा? किस हाल तै गुजरे है? मन्ने बेरा लाग गया। हैं? फोन आया था उसकी माँ का, और उसकी माँ ने बताई सारी बातें। बालक था ना, वो जांदा रह्या। हाँ। गोली की वजह तै। बस किते न किते रांड मार के, हैं? के है? गोली की वजह तै? हाँ, गोली की वजह तै। इतनी भोबी रांड ने गोली दे ओड़ी सै। मैं न्यू कहूँ, इसका क्यों झूठा नाम ले माँ? वा किसे की दी होड़ चा कोन पीवे, हैं? वा गोली ले लेगी। अरे रहण दे। मन्ने तो न्यू बेरा है, उसकी माँ ने काटी दिखे या बीमारी भी। स्याणा ना बणे, रेखा बतावे थी, उसते ही बात हुई थी। बोले माँ, दो चार दिन रीना ने रोटी टुका करके दिया ना, ले बेबे, बोले खा ले, के भरोसा है, क्यां में भी दे दी होगी। अच्छा, अच्छा, इसने मतलब मेरी भाभी ने दो चार दिन उस ताईं खाणा बणाई दिया सै, तो दो चार दिन में तो हो लेणी चाहिए थी, वा मर लेणी चाहिए थी। अच्छा, उसने रोटी टुका खाया सै, फिर तने बांगड़ बजा दिया, उसे टेम वा घर ने लिकड़ गई। जांदे तो यो काम बणे लिया। माँ, इतनी मेर ना बरते, इतने भले कोनी सै, अर भली वा रांड भी कोनी है। मैं न्यू कहूँ सूं, मैं मेर नी बरतदी हूँ, डॉक्टर के धोरे जावे ना, डॉक्टर ने बताई ना, साची न्यू की न्यू कह राखी सै, अक गोली तै बालक खत्म होया सै। अच्छा, उसने न्यू भी बता दिया डॉक्टर ने, अक वा गोली रीना ने दी है। मन्ने न्यू बता दे माँ, वा स्याणा धोरे गई सै, सेवड़िया धोरे गई सै, डॉक्टर धोरे गई सै? ना तो वा स्याणा के गई अर ना वा सेवड़िया के गई, डॉक्टर के धोरे गई सै, डॉक्टर ने बताई सै गोली की। एक बात मेरी बात नहीं सुन ले, अर मैं कहण लाग रही हूँ वाली। अंतर्यामी है, ऊपर ते उतर के आ रहा दिखा, डॉक्टर सीधा नाम बगाण लाग रहा है। के बात है? हैं? एमबीबीएस है, कोई छोटे मोटे झोला छाप कोनी। तो वह न्यू मैं ध्यान कोन कर रहे बैठ के ने, अक उसने एक मोटी सी लुगाई सै थारे घर में, और उसने गोली दे दी होगी, न्यू बताई होगी, तू तो सीधा नाम फेंकण लाग रही है। और मैं बात सुन ले, उसके प्रति ने ते मेरे ताईं किम्मे ना कह। कौन सी माँ डाकण सै जो बालक पेट में होगा और वा गोली लेके खुद गिरा देगी? सत्यानाशी। असली डाकण मैं ले उससे ने, मैं गुस्सा सर। माँ। के बोलण लाग रहा है? अरे, मन्ने भी तो जाम राखे थामी, मैं डाकण थी, हैं? तन्ने बहू चाहती हो ना, तो ले आइए, और मेरे ताईं कहने की जरूरत कोनी है। अच्छा, तै कोन जावे? हाँ, कोनी जाऊँ। एक बार कुहा ले, चाहे लाख बार कुहा ले, कोन जाऊँ तो कोन जाऊँ मैं। ठीक सै तो फिर। हम कोन मैं ले आऊंगी। बेशरम की तेरी। क्यां तै रोवे है, के दिक्कत होगी वे? मन्ने कुछ कोन दिया उसते, कोई गोली दवाई कोन दी। मेरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगा दिया माँ ने। फिर यार, ये कही तो है माँ तक है, तेरे स्यामी कही है। न्यू तो है कोनी, वो माँ के पाछे बोलण लग रहा था। तो एक बात बता, मन्ने के दुश्मनी होगी? इनडायरेक्टली या बात मार के गई है माँ, तन्ने उसके बालक ते सुहाण कोन थी। न्यू कहा करें, न्यू तो ढूंढ न्यारे न्यारे कोन पट्या करें हैं, लेकिन ये लुगाई हो ना, ये सबके मन पाड़ दिया करें हैं। क्यों ये तेरा मेरी करे बिना रहे कोनी। आडी पहला बोलेंगी, पाछे फिर न्यू कहेंगी, "हम के करां?" वो काम है माँ का। माँ ने सुन गई, वो बोड़िया ने फोन कर दिया, न्यू न्यू दिक्कत होगी आपके भीतर की, बताण नहीं लग रही उसने के करया के नहीं। और तेरे ऊपर फोड़ दिया ठेकरा है कि नहीं, तू ले बैठी इस बात ने। तो वो तो बैठी रहो, माँ तो कह के लिकड़ गई। इब उड़े भी मेरे बारे में चर्चा चाल रही होगी और रेखा की माँ भी मन्ने गलत समझती होगी अक रीना ने गोली दी है मेरी छोरी ते। बता, मैं किस किस ने सफाई देती हांडूंगी? तो वो पागल है और तू समझे है कोई नहीं। तन्ने के बेरा वा के सोचण लाग रही होगी, के अगले का जाल होगा। तो जब मैं तो फोन करके ना माँ ती कही है उसकी माँ ने। अरे, हम कोनी समझो खेल ने। आजकल लोग बणे छाणे हो रहे हैं। जिद्दे कहूँ तू रोवेगी, तेरी आंख्यां ने फुड़वाओगी, नुकसान तेरा है, दिखणा तन्ने बंद होगा। इनका किमे फर्क कोन पड़े। उसती के बेरा न्यू सोचा होगा कि मैं तो उड़े ते लिकड़ी आई, बैग ठाए ल्याई, ओड़े और जूत बजवाई दूँ। बता, अगले तो आराम तै बैठ के मालपूड़े खांदे पाओगे, तू आड़े सोची जा, फलाणा मेरे बारे में न्यू कहंदा होगा, धिकड़ा मेरे बारे में न्यू कहंदा होगा। कहंदा होगा का के मतलब होया? कहंदा हो ना जी तो जिक्रा करो। रहण दे, सारा बेरा मन्ने, मेरे तै कितनी क माँ राजी हो के ना बोल्या करती, सारी हाण जली कटी वा रेखा सुणाए जाया करती। बेरा ना कौन से जन्म का बदला लेण लाग रहे मेरे तै तो। सुणाण आला बड्डा कोनी हुंदा, सुणन आला बड्डा होवे है। ठीक सै, कोई बात कोनी, अपणा घर की बात सै ना, अपणा घर के हैं। दो बात जे सुण के ना भी जे घर ठीक ठाक चलदा हो, तो इंसान ने न्यू नी सोचणा चाहिए कि तेरी इज्जत कोनी होंदी घर में। अरे छोटी मोटी बात तो सुण लेवे, फिर इतने भारा भारा इल्जाम कौन बर्दाश्त करण लाग गया, बता? तो फिर ये बता मन्ने के करना है? मन्ने तो न्यू कह के तू उसको मार सिर में लठ ठा के ना बोलणी है, तो भाई के मैं सोचूं। जै मैं घरां बता दूं ना, आड़े आके ने मेरी माँ भी पटमेली तारेगी कि मेरी छोरी के ऊपर इतना बड़ा इल्जाम क्यूकर लगा दिया। हाँ तो फिर आगे बात बढ़ी है ना, घर का जुलूस लिकड़या ना, इज्जत गाला में खिंडदी हांडी ना, बता के हासिल होगा? जो माँ ने वर्ड बोले हैं, वो वर्ड उल्टे हट जाएंगे। चाहिए मन्ने समझाया करो सारा कुणबा, मेरी ए गलती होवे सारी जगह। जो मानण आला होया करे ना, उसे ती समझाया जा करे है। मूर्ख आगे कोई बीन कोन्या बजावे है, ठीक सै? अर जुकर सुणाणी होया करे ना, उस तरीके ते तेरे स्यामी ताड़ दी माँ मन्ने। ठीक सै। इब वा होगी, वा न्यारा जुलूस काढेगी। क्यों तारेगी जुलूस है? छुट्टी हो रही उनकी। मैं आप देख लूंगा सारे, ठीक सै, रोणा बंद कर। अर छोटी मोटी बातां में देख रीना, मैं कहूँ भाई इग्नोर मारया करो थोड़ी बहुत, क्योंकि यार एक बात ना आपां लेके बैठांगे ना तो घर गृहस्थी आगे कोई ना चले, उरे खड़े रवांगे। छोटी मोटी बात तो तेरे स्यामी मैं बतांदी भी कोनी। अरे ये लुगाइयां की छोटी मोटी बात हो है, इसने यो कर दिया, इसने घी खा लिया, इसने फलाणी का टूणा कर दिया, ये छोटी बात नहीं है, कोई बड्डी बात है? के बड्डी बात है बता? चल ठीक सै। खड़ी होके काम के लाग जा, कर ले किमे जो भी तेरा रह रहा है। खामखाई बालक सै तू, आड़े बैठ के रोण लगी। ओहो भाई, करड़ा काम रे। इतनी कही थी, सत्यानाशी मूल नहीं मान्या। बता, किसे की गाड़ी ले जांदा, आराम ते बिठा ल्यांदा, बेटी अलग अलग चाल। जाणू सूं मैं, ये दुख दर्द पीड़ बहुत हो सै। न्यू कहा करें, पूरा जाम ले, खाया जा। इन अधूरे पधूरिया में किमें खाया जा नै, पिया जा नै, देही का डंड। फिर के करूँ, लाडो जलना बुझना सै। आराम तै, आराम तै चल, आराम तै। फिर मन्ने कही, मखा मैं ही जाऊंगी और मैं लेके आऊंगी। जब ना ए राजी था तो के जरूरी था म्हारे लेके आणा? क्यों बेबे, इसमें राजी आली कौन सी बात सै? के सारी उम्र पीर बैठी रहेगी, बता? सारी उम्र का कोई मतलब कोनी होंदा। जब अगला माणस उन्हें राख के ना राजी है, तो के जरूरी है उसका जबरदस्ती थोपणी? राख के राजी नै, उसने तो बस वाए बात सै, चिड़ चिड़ ज्या सै किसी बात की। और ओ न्यू थोड़ी कह सै घर नै क्यों बड़ो और क्यों आवे। जी ते चल आराम तै, और किमे खा पी लिए, बना दूँ खिचड़ी खचड़ी बना दूँगी, के दलिया दपड़िया खा लिए। ए आराम तै चाल, डाक ना मारे। रेखा। दूर रह इसतै, रेखा की बच्ची। ठीक सै। जा बेटी भीतर आराम कर ले तो। और कुछ खाण नै जी करता हो तो बता दे, मैं। इबे इसकी सासू जीवै सै, वो आप बना देगी। माँ, इसा बर्ताव क्यां तै करण लाग रही है मेरी गेला? बर्ताव करण लाग रही हूँ, जब मन्ने टेम तै पहली बेरा पाट जाए तो ये दिन कोन देखणे पड़े। माँ, तू मेरे बारे में गलत सोचण लाग रही है। मैं इस घर परिवार में किसे का ही बुरा ना सोचती। इतनी सूधी सूधी बात मेरे आगे तो लगाओ ना नै। मेरे तो एक बार अक्कल लाग रही सै। और रही बात उसकी खाण पीण तै, मैं आप बना के दूंगी, चाहे खिचड़ी बनाऊं, चाहे दलिया बना के दूं। इस तै दूर ए रहेगी तो तेरी खातर वो ही ठीक रहेगा। ठीक सै माँ, जो तुमने सही लागे। हाँ, न्यू आ जा। जुकर कहोगी ना, न्यू कर लूंगी मैं तो। तेरे करण के काम घणे सै, गोबर गेरणा और पाथणा, भैंस नीरणी, नुहाणी और पाणी प्याणा। ठीक सै? ठीक सै। हाँ, इस तै तो भटक भी ना जाइए। घर में रह के भी कोई बेगाना जैसा सलूक करे है मेरी गेला। बहू हूँ इस घर की मैं। इसी मर रही कोनी, ये ठा के भी धर सके है। शर्म नाम की तो चीज कोनी, किसी कंडीशन हो रही है अर मेरे ती के कहण लाग रहा है। के कंडीशन हो रही है? तने बेइज्जती करवाणी है। मन्ने क्यां की बेइज्जती करवा दी? अरे तने मरणा तो उरे था, आड़े आणा था, फिर क्यों चोचले करे थी, क्यों घुड़की गई थी तू, हैं? तेरी माँ लेके आई है, मैं आप तो चाल के आई हूँ। हाँ, हाँ, माँ ठीक सै ल्याई तने, म्हारे घर की इज्जत थी, उठे तू उड़ाण लाग रही तेरी माँ का आगे पड़ी पड़ी, तने शर्म तो आई कोनी किमे थोड़ी बहुत? मन्ने क्यों शर्म आओगी? मन्ने इसा कोई काम ना कर राख्या जिसतै मन्ने शर्म आणी चाहिए। इसी गई बीती हो ना, उन्हें शर्म ना आया करे है। अर तेरे पेट में जो टाबर था, उठे गोबर खाण गई थी, और किते न किते डाक मारी है, तने तो झूठा नाम लेणा है। मैं न्यू कहूँ, शर्म तो तेरी भाज रही है कती ए। मेरी इतनी गंदी हालत हो रही है, तन्ने देणा तो चाहिए मेरा साथ, और तू ताने मारण लाग रहा है। हाँ, साथ देण की जगह दिया करे हैं, फिर न्यू नहीं। आके तने दो सुनाऊंगा, फिर तू फेर लिकड़ जाएगी। तने क्यों बैग ठाती, तने शर्म कोनी आंदी ना? और मन्ने तो बस एक यो ए काम सै, ठाया बैग लिकड़ जा। मेरे के किमे इज्जत बेइज्जती सै, है कि मन्ने कमी दिखी होगी जब गई होंगी। और मैं तो आणा भी ना चाहूँ थी, तेरी माँ गई थी जबरदस्ती लेण खातर। जब शर्मा शर्मी में आई, जब या एकली आवे, हैं, गट्टे बढ़ांदी, जब किसा लागे तमने? तो फिर मेरी माँ ने कह दे तू, आके तो ले ले। तन्ने कौन डांटी तेरी माँ, तू मेरे ती कहण लाग रहा, जाके लेके आई है, एकला मेरे ऊपर डंडोरा झाड़ण की जरूरत ना सै। मेरी माँ ने तो खसिये लगाए थे, आके लिया उसने लिया, मैं कहा एक लाख नहीं लियाऊं, जिस तरह गई सै न्यू आ जाएगी, और आगे होगी तेरी या क्या करा की तू। ठीक सै तो अपणा काम लाग ले, ठीक सै, तेरे धोरै कोनी आई मैं। माँ लेके आई है, माँ राखेगी तो ठीक सै, ना चली जांगी। मन्नै भी शौक ना तेरे घर में रहण का। एक बात बताऊं के, लुगाई नै लोग के सेती रहणा होगा, न्यू नहीं अक माँ के सेती रह लेगी। मन्नै तो अच्छा है ना लागता। ये भी मेरा नाम तो रह तू अड़ै। हाँ, अच्छा क्यों लागूंगा? अच्छा कोन लगता जिद्दे तन्नै या क्या करा दी? हैं, इस घर में टाबर आवै, किलकारी गूंजै, पर बात तो तन्नै छोड़ी कोनी। मन्नै किमे नहीं करया, सारा खोट तेरी भाभी का, मैं न्यू कहण लाग रही हूँ। मैं न्यू कहूँ सूं, उसनै इसा किमे कोनी करया, ठीक है? हाँ, तो मन्नै करया है के? तू उसकी इतनी मेर लेण लाग रहा है, के चक्कर है तेरा उसकी गेल्यां? अरे तो वा के मेडिकल में लाग रही है, सरकारी डॉक्टर नहीं, तेरे गोली गाली ले दी होगी, अगर ठीक सै तेरा यो हो जाएगा काम है। मैं न्यू कहूँ, जो जिसा दिखे उसा हुंदा कोनी, तू मेरे ऊपर विश्वास करके ना रे उसकी तफ्तीश कर ले। हाँ, कर राखी है, मैं न्यू कहूँ सूं, तू भली लुगाई के ऊपर इल्जाम लगाण लाग रही है, और मन्नै यार जमा अच्छे नहीं लगदे। मन्नै दिखण लाग रही है, भला तो कड़ै दिखै है तेरी। क्यां की भला दिखै है? ठीक है, समझ में आण लाग रही मेरी, किस तरीके तै तू मेर लेण लाग रहा है उसकी। क्यां तै तन्नै मैं अच्छी कोना लागती? मन्नै ना जामेड़ी माँ इतनी अच्छी कोन लागती जितनी मेरी भाभी लागै है। हाँ, यह बात मैं कहण लाग रही हूँ कि हाँ, तो वो मेरी माँ है। हाँ, हाँ। बेरा जिसी माँ सै। मैं न्यू कहूँ सूं, बेड तै तलै गेर के घिसड़ाऊंगा, कड़ै राजी हो रही है। हाथ ला दे, बहम मत रहियो। ए, मैं कहना सै। हाँ, अपणा काम कर ले, चल दे अड़ै तै। तो फालतू में ना बोलिए। बोलूंगी मैं। पता नहीं सोच जाने। के कर लेगा? कूणी गेल बैठा दूंगा। काम करे। हाँ, अपना। तेरा ऊंट सा बैठा पावेगा, कड़ै राजी हो रही है तू। आंख ना काढे नै, ये थोबड़ा नींद फेर ले। शर्म करनी आई थी। तो माँ, किमे भी बात कोन्या, कोई बात होवे तो मेरी माँ नै नी बताऊँ मैं। तू खामखा ही सोच करण लाग रही है। के बेरा पट गया तन्नै मेरी आवाज तै माँ? तो घरां में छोटी मोटी कहा सुणी होती रहा करै माँ। इब आड़ै की बात मैं तन्नै बताऊंगी के? माँ, देखिए, संस्कार तन्नै दे राखे हैं मेरे ती, ठीक सै। अर माँ, म्हारे घर की बात है, म्हारे तै ही सुलझ जाएगी। इब क्यूकर आऊँ ना, इब भेजिए भी ना बाई नै, ना वो मेरी दुरानी का थोड़ी गड़बड़ सी होगी, उसका तीसरा चौथा लाग रहा था महीना। हाँ, बेरा ना तीसरा था, चौथा था, माँ, वो गड़बड़ बन गई। हाँ, वा आज आई है, तो मेरी सासू घर का काम क्यूकर करेगी एकली? माँ, बता दूंगी माँ, चाहे मैं आप आ जाऊंगी, भाई नै क्यों भेजा? हाँ, कर लिया करूंगी माँ फोन, इतनी चिंता ना करया कर तू मेरी, सब किमे ठीक सै आड़ै। चल ठीक सै, मैं घेर मारी हूँ, डांगरां का काम करणा मन्नै। ठीक है माँ। ए बेटी, ठीक कहे तेरी माँ, जाया को दिन, या तेरी सासू इसा बर्ताव करे तेरे गेली, तेरा भी मन और सा हो जाएगा को दिन हांड्या। ना बाबू, आपनै तो बेरा ही है, रेखा आई है आज और उसका भी गड़बड़ हो रही है, उसनै भी काम कुम इसा ए करणा होगा। खामखा ही माँ दुखी हो जाएगी एकली, घर का भी हो जाएगा, घेर का भी हो जाएगा। इब कोन जांदी बाबू, थोड़ी डट के चली जाऊंगी। भाई देख ले, तेरी मर्जी सै, मेरी तो यही सलाह सै, जाया होगी कोई दिन, हांड्या होगी तो ठीक सै, नहीं यो उरा कलेश सारी हाण तेरी सासू का। कोई बात ना बाबू, माँ बड्डी है और मैं इतना बुरा भी ना मान रही उनकी बात का। ए बेटी, तू तो भाग आली सै, तू तो बुरा कोन मान रही, फिर वा तो बड्डा आला फर्ज कोन निभा रही। आड़ै आके लागी है कुटर मुटर, कुटर मुटर करण नै। उसका काम खातर नाटी थी मैं, अक घर के कामां खातर भी नाटी थी? माँ, तो घेर में काम करण ती आई थी। मन्नै तो काम करती कोन दिखी। मेरी माँ का फोन आ गया था, बात करण लगी थी। बस, भर दिए होंगे रांडी रोणे। हो गया होगा तेरा कालजा ठंडा इब तो। माँ, मन्नै तार दिए सारा फारा। कुछ अ टिक जा तुम्बा सी, या तो किमे कोन बतावै, सब किमे आपका भीतर में ली बैठी सै। तू तो रहने दे, बोले मत। अरे तेरा होंदी इस घर में और किसे की बोलण की हिम्मत हो सकै सै? बस, काम कर लेगी। हाँ, जाऊँ। इब न्यारी साई देणी पड़ेगी तेरे ताई। कर लेगी तो क्यों गेली पड़ी रहे करे सै बहू का सारी हाण? गेला पड़न की कोनी, काम की कह दे है, बस एक गोडे टूट जाए सै, आंधी डंडा लगा ले कान कर, माता टक्का मक्की टक्के, के बतला करे है इसी? तू न्यू सोच, जै आपकी माँ नै ये सारी बात बतावै और वा तेरे गेली घुलेगी, फिर के बनेगी? रहण दे। क्यों रिश्तेदारी बिगाड़े सै? मन कोई रंड आली बात मना बड़या कर तू, रंड आली बात करया कर। तेरी छाती पर हाथ धर के देख, कोई तेरी छोरी गेली कोई न्यू करे जी दरे। रहण दे। रहण दे। हीरा ना कड़ बैठे। अरे बाहर ते तो आया ही सूं, होक्का भर के पीऊंगा। तो मेरे बल्लो जा रही बोड़े, पीऊंगा होक्का। तो मैं तो आग बाल के मेरा उरे धर लूंगा, बैठक में आ जाऊंगा। शर्म कोनी। ए, घर में पड़ा काम करना, आ जा। आगा आगा भेज रखा था ना आधार कार्ड का फोटो, पाछा का भेजणा था, इब ना सारे कागज तैयार हो जाए। दोबारा फिर जाणा पड़ेगा मन्नै। ढंग तै देख ले, कागजां नै मन्नै भेज राख्या है, दोबारा भी भेज दूंगी, इन कागजां नै तैयार करवा ले, मेरे खातर मौत हो रहा है आड़ै रहणा। अरे तो मैं भी तो तावळ कर रहा हूँ अपनी तरफ तै पूरी। ये मैं उड़ै जाके देख्या जद मन्नै आगला आगला फोटो पाया, पीछे तेरा घर का एड्रेस का दिखदा है कोन्या कि किसका के सिस्टम सै। आधार नंबर कोन्या चाहिए, पूरा आधार कार्ड चाहिए था। तो फिर ये भेज दिया ना, इब न्यू बता दे, कै एक दिन लागेंगे? हफ्ता एक का टाइम और लगेगा। देख तो गाजा करके करवा ले इस काम नै, मेरै है ना आड़ै बहुत मुश्किल हो रही है, मन्नै ये फूटी आँख नहीं सवाता। गई थी अपने घरां, मखा ले आड़ै कट जाएंगे को दिन, पर मेरी सासू ले आई हाथ पाँव जोड़ के मेरी माँ कै आगै। ये बता क्यूकर आड़ै रहूं? के बोलण लाग री तू? उड़ै चली गई तू उल्टी? और तन्नै बेरा कोनी, और तन्नै क्यूकर बेरा था, मन्नै तेरे तै बताई ए कोनी। यार, ये गलत बात है रेखा, देख, उड़ै उसका कलिया के दौर क्या कर गई है तू? हाँ, तो फिर जाणा पड़्या, मजबूरी होगी। मेरी माँ नै भेज दी जबरदस्ती, कहण तो लाग रही, मेरी सासू पायां में जाके पड़गी, अक चौधरण भेज दे, न्यू कर दे, फलाण कर दे, हमारी गलती होगी। बिना गलती की भी गलती मानण लागी। फिर मेरी माँ नै भेज दी, फिर मैं के करती? घंटा भेज दी यार, मैं तावळ तो करके ना ये कागज तैयार करवाऊँ हूँ। अब तू लिकड़ ना उड़ै तै यार। हाँ। तेरी तो कती आदत नहीं जावै ये छुप कै बात सुणन की। छुप कै बात? मैं क्यों सुणूंगी तेरी छुप कै बात? और तू तो इसी ढाळ हो रही है जणू कोई चोरी पकड़ी गई हो तेरी। चोरी के पकड़ी जावै थी? आदत सै तेरी गलत या, हैं? एकदम तो न्यू आगी बिना बताई। तू बिना बताए रेखा रसोई में खड़ी है तू, रसोई में कोई भी आ सकै है। और कर ले बात, मैं कितना नाटूं बात करण तै? हाँ, बात करण तै नाटै है। उसका फोन आ रहा था, मेरी फ्रेंड का, सो बतलावां हम। तो फ्रेंड का ही फोन था, तो रेखा मेरे आंदे के साथ काट क्यां तै दिया? कर अर बात। क्यां तै? अपणे सारे राज तेरे ती बताणे जरूरी सै? कोन्या करदी तेरे आगै बात। बेरा है रेखा इस बात का तो, तेरे राजां नै तू स्यामी आण कोनी देवै, चालू ए इतनी है। पर तू के सोचै है अक मन्नै बेरा कोनी? जब तू अपणे घरां ना गई थी ना, उस तै पहले का ए बेरा मन्नै। जो तू फोनां पर बतलावै ना, किसे और की गेला सेटलमेंट चाल रही है तेरी। किसकी गेला सेटलमेंट चाल रही है? के कहण लाग रही है? इस बात का कोनी बेरा किसकी गेला चाल रही है। मैं भी कोनी बेरा तन्नै, ठीक सै? मेरे कैरेक्टर पर आंगली ठाण की कती जरूरत नहीं है। छात पर जाके बात करनी, कभी घेर में जाके बात करनी, कभी बाथरूम में जाके ना बात करनी। तो इसका मतलब न्यू कोन्या मैं गलत ए बात करण लाग रही हूँ? और जिस तरीके तै तू मेरे ऊपर इल्जाम लगाण लाग रही है ना, तेरी तो खाल मैं उधड़वाऊंगी। इलाज तो हाँ, पहले बताऊं, तेरा इलाज सुथरा ढाळ करवाऊंगी मैं। मेरी बात सुण कर। सुण राखी है मन्नै तेरी बात। तू है साबित गलत मन्नै करण लाग रही है। कौन बेगा शामी? कौन सी गोली दे दी मन्नै तेरे तै? गोली तो दी है, या तो हकीकत है, मन्नै के बेरा? तू अपणी गलतियां के ऊपर पर्दा गेर के ना, अर मन्नै गलत साबित करण की कोशिश मत ना करै। इब ती तो मन्नै किमे भी कोशिश ना करी थी, लेकिन ईब करूंगी। इस घर में ना रहण दूं तन्नै तो मैं। रेखा, मन्नै के बुरा कर दिया तेरा? क्यां तै इतनी रंजिश बरतण लाग रही है? जिस तरीके की तन्नै मेरे ती बात कही है ना, इनका भुगतान तन्नै करणा पड़ेगा। कदे स्याणी बणती हो। तो किमे गलत बात कही है तेरे तै? करती कोन्या तू बात किसे और तै? इब बेरा नी के करेगी या। घणी तै घणी माँ के आगे शिकायत लगा सकै है। माँ। के सै? मोटर का पोजीशन भी ठीक सही हो। इन नटां में ल्याके गद्दा नी बेड़ देंगे अर काम चल जाएगा, दूसरा माणस के भी सिर कोन रहना पड़े। क्यां खातर भाई? तो और के? के काम आ गया तेरी बहू? अच्छा, वाए गारे लाए जा, वाए इस चक्कर नै घुमाए जाए। क्यों? इसका लाया करणा किमे माड़ी हो जाएगी? पलके हो रही काटड़ी की तरियां। माँ। देख ले, कोई गोली गाली दी थी ना उसनै, इब उसकी रंजिश मेरे तै काढण लाग रही है। न्यू कह के तेरी सेटिंग सै कोई। मेरे घर तै फोन आ रहा था माँ, उल्टी सीधी कहण लाग रही है मेरे तै। के बात सै भाई, जमाए रानी छोड़ दी के वा? इसी बात तो कोन कह सकदी माँ। देख ले माँ, इसने तो या झूठ बोलै सै, हैं? या इतनी दूर तै भाजी आई सै, तो कोई बात होगी जिद्दे तो आई सै गामड़ा कम है। अर मन्नै न्यू कही ना माँ कै आगै बताऊंगी, न्यू बोली मैं के डरूं सूं, मैं तो कह दूंगी तू ए गलत थी। तू न्यू बता दे माँ, मैं अपणे घर क्यां तै बात नहीं कर सकती के इब? ना बेटी, कर सकै है, क्यां तै कोन कर सकदी। हाँ तो देख। अरे हारी बीमारी सै भाई, पूछदी भी होगी अगली की माँ, या के कोई बात मोल ले होगी वा? न्यू कहे बदला लूंगी, तन्नै मेरी बताई क्यों, अक मन्नै तेरे ती गोली दी थी। कहूँ थी भाई, कोन्या उसकै शर्म है। अर आज देख ले, अपणे मुंह तै बक दी उसनै। माँ, कोई बात कोनी है, बोड़िया नै या बात बताई है, अर जो उसनै ये बात कही होगी ना, अर गोली उसनै दे रखी होगी, तो रांड कै ठा के बाही मारूंगा अर हाथ में पकड़ा दूंगा झोला। माँ, कोई अपणी इज्जत डुबा के राजी कोनी होया करै। जब मन्नै थारे ती या बात बताई है, तो किमे न किमे तो सच्चाई होएगी। कोई बात कोनी भाई, जाऊँ हूँ इब, अर सारी बात बूझूंगा, अर थारे आगै ही निचोड़ काढ दूंगा, ठीक सै? म्हारै आगै निचोड़ काढण की जरूरत कोनी भाई, तन्नै बेरा पाटणा जरूरी था, तन्नै ना बेरा था, तन्नै राख रही है अंधेरे में वा। हाँ, तो तेरे ती भी कहवै थी माँ, अक के कर लेगी? माँ नै तो मैं अपणे बैल आप कर लूंगी। इब ती तो कोनी करी न्यू कह तन्नै, इब कर लेगी। बाकी देख लिए तू के बात करेगी। तेरे दिनां नै कर ले न्यू कह तेरे बैल। धरवा देगा मोटर। देख कितनी शरीफ बन रही है, घणी आज्ञाकारी बहू है भाई। क्या हो गया? हैं? इब के कर दिया मन्ने? तेरा है ना, इसे मरूंगा चोटी में को बांगड़ गेर के मैं, पड़ी पड़ी नमस्ते करे क्या रे? तो कुछ होया भी होगा। इस ढूंढ में शांति रहने दोगे कि नहीं? नू बता, उस बोड़िया गेल पड़न का तेरा क्या मतलब होया? हैं? वो अलग कहण लाग री, बेला गोली दी थी, बेला मेरे ऊपर झूठे इल्जाम लगा, तेरी तो और की तो सेटिंग सै। तन्ने क्या मतलब है किसे तै? तो मन्ने बात करदी सुनी है वा, जब कही है उसते, झूठे थोड़ी कही है। तन्ने इसी क्या गुटर गू सुन ली उनकी, जो इतना बड़ा इल्जाम लगाण लाग री? मत ना इस ढूंढ के न्यारे भांडे टेकवाओ तुम। मैं किते ना भांडे न्यारे टिकवांती, ढूंढ ने छोड़ के जाण की जी में तो उसका आ रही है। वा किसे तै बात करण लाग रही थी, अक मन्ने कोनी अच्छा लागता अड़े रहणा, मन्ने यो लोग पसंद कोन्या, हैं, मैं अपणे घरां चली गई थी, दो चार दिन सुख तै उड़े रहूं मैं, वा मेरी सासू चली गई, वा जाके ना मेरी माँ के पायां में पड़ गई, वा मन्ने ले आई आड़े, कै दिन में कागज बन जाएंगे, इस तरह की बात करण लाग रही थी वा। नहीं, तन्ने कोई काम कोनी के? वा फोन पर के बात करण लाग री, किसका नाम लेण लाग री, के खड्डे खोदेगी, तन्ने यो काम रह गया के बे? तो फिर घर के घर में कित जाऊं मैं? काना नहीं बंद कर लूं फिर? तेरी छान गिरवा दूंगा खेत में, तो पड़ गई है। मैं नू कहूं, वा जिस टाइम पर घर ना रहा करती ना, आड़े यो बालक बोलक की गड़बड़ तै पहले, जब भी वा सारे फोना पर लागी रहा करती। वा तो कुआं में डांक मारेगी, तू गेल मारेगी के, नू बता दे। अशोक अर उसके बीच में किमे ना किमे गलत जरूर चल रहा है, तू मेरी बात मान चाहे ना मान। उनकी लड़ाई होंदी देखी है, हैं? छोटी मोटी कहा सुनी हर एक धणी बीर में होया करे है, ठीक सै, इतनी बड्डी कोई बात कोना, मत ना बेहूदी बना तू। हाँ, तेरे ऊपर ठेकरा फूटेगा यू। तो मेरे ऊपर तो भी फोड़ रखा है। तो फिर? गोली दवाई का काम है कहीं, मेरे ऊपर ठेकरा फोड़ रखा है, वो उसकी सच्चाई कहूँ, वो किसे पर नहीं सुनी जानती। मैं तेरा हाथ जोड़ूं भगवान, वा किम्मे कर दियो, चाहे उसकी बातां के बीच में मत ना आया करे, ना बूझा ताजी करया कर तू, ना घणी समझदार बने, डट जा। तो मैं तो किम्मे कोन बोलूं थी। तो ये बोली तू। कड़े बोली, वाए बोल के गई मेरे स्यामी, देखिए तेरी गेल्या न्यू करवा दूंगी, न्यू करवा दूंगी, और वो ही काम करवा दिया उसने। यार एक बात बता दे मन्ने, वो हरिया डांडी तो सै कोनी, अक बिना बात खैड़ मारती चल दी होगी, थोड़ी बहुत तो शुरुआत तन्ने करी पाओगी। हाँ, सब कुछ मैं ही करूँ हूँ, वा तो किम्मे करदी ए कोनी। इसका मतलब यो नहीं है कि मैं तेरी मेर में बोलूँ हूँ तो तू मतलब सबके सर पर खेल जाएगी। डट जा। ठीक सै। बच के रह ल्यो। मैं तो बतेरी बच कर रहूं हूँ। जोन जिसा करेगा, भर लेगा सुसरा। तो हम क्यों उसने अच्छा रास्ता पर चढ़ाने की कोशिश करो, कोई कोई ना चल के राजी। घर का सदस्य है, जे किम्मे करेगा ना तो सारे परिवार ने भुगतना पड़ेगा। ठीक सै। वो सदस्य गाले गाल उड़े घेरती, अर उड़े जाके वा पूरी ऊंची ऊंची बोली है। तो चूकर दिन सारे लोगों के कान बहरे कोनी हो रहे, किसे न किसे ने तो सुनी होंगी बात है। हाँ, रैली काट दी ढूंढ की। अब बस मैं भीतर में राख लूं और वा चुगरदे के गांधी फिर जाए, फिर भी वाए आच्छी। अरे तू मेरे ती सीमित रह ले ना, तू क्या खातर तीसरा आदमी की ताका झांकी रखा करे, यो नू करना रहे, करना छोड़ के जाएगी तो जाएगी भाई, तू के रोक लेगी उसने, बता। ना मेरे रोके तो के रुक बस तो है। फिर। बाकी मैं बताऊं, गलत चालन लाग रही है, फिर भी समझ में नहीं आ रही। हाथ जोड़ूं, देवी जी मान जा। हाँ, तेरी भगत कोन्या वा। मान रही हूँ मैं, ठीक सै। मान रही है, आगे तो मन्ने शिकायत जरूरत ना मेरी गेला। आगे शिकायत नहीं सुननी चाहिए, बता दी मन्ने, निष्कच्ची का गलती, जीभ ना काट दूंगा। बड़ा दिमाग खराब करया भाई। तार दाव लगा दे बाबू भीतर तै। अरे तार तो दाव ए लगा राखे सैं, कोनी यो लठ खराब हो लिया। तो सुसरा सांझी तो चल रहा था, इब बड़या है, क्या दाग लगी इसके? भाई यो कई साल का हो गया, इसने देखी कबाड़ में नया लिया। मोटर बढ़िया बाबू, यार देख बॉडी देख ले, आजकल गली नहीं है इसकी। अरे बढ़िया न के शर्मा मारा, गर्मी में जी लिकड़िया जा सै, यो चाल की कोन दे। देखांगे, कर दियो, हम उसने बुला लियाऊंगा मिस्त्री ने, पर मैंने क्यों पीसे लगाओ, मान ले तू, इन्हें तुला दे कबाड़ में। हाँ, तुला दे। देखिए, स्टील है यो सारा। अर देख, पाणी घाल घाल के ना सुथरा काम सै इसमें। अर देख, ठंडी हवा खैर फेंके है। इब यो कोई 800 रुपया में भी कोन ले। अर फिर रुपया लागेंगे कम से कम भी 8-10 हजार। अरे लाग जाएंगे, उरे जी लिकड़ जाएगा तो पीछे के छाती पर धर के ले जावांगे। देखिए, इतनी बढ़त हो रही। अरे पेड़ां तले बैठ बैठ के दोफारा काटना पड़ेगा। तो बाबू, पेड़ां तले क्यों काटे दोफारा? ठीक सै, बैठक में बैठ जाया करे। ओ। के हो गया माँ? हुआ था के? बेरा कोनी भाई, तूफान एक्सप्रेस की ढाला हो माँ तू भी। तेरे लिए पंखा खराब हो गया? मेरे तो किते पंखे खराब हो रहे ना। तो बाजी तो न्यू ही आई पंखा खराब हो रहा है रीना का, वा लागी उल्टी सीधी बोलण ने, और समझा लियो। इब के कह दिया भाई उसने? कह दिया के, वो रेखा ती लाग रही है कहण ने, तू तो यार बना रही सै, तू बात करे सै, घर क्यां तो बात कर ले तो भी मुकदमा। माँ, सारी बार घर क्यां तो बात नहीं होया करे हैं। तो किस तो हो भाई? चाला हो गया भाई, इस घर में तो बेरा ए कोनी के बढ़ गया सै। पूछूं, उसकी सारी हाण 16 माथा बातें नहीं करती है, 24 घंटे लड़ाई का ही मूड में रहे सै। फिर तू न्यू बता दे ना माँ, तू मेरे मामा साथी, मेरे मामी साथी बतलाओ, कितनी देर बतलाओ है? भाई, मैं तो तड़के तै ले शांति, फोन ए कोनी कटा मेरे तो। मेरी भाभी मेरी के रीस करेगा भाई? मैं न्यू कहूँ, मेरी भाभी ने किमे देख्या सै, सुण्या है, जिद्दे किमे कही होगी। तेरी भाभी तो बड़ी सै ना, उस दिन तै लाग रही है इसके ऊपर चालण नै। एक बात बता मन्नै, कदे झूठ पैरां चाली सै? अरे किमे न किमे तो बात सै जिद्दे जिक्र होया होगा। तै तो बोलै ही उसके बल सै, तन्नै कदे राह की बात कही है कोनी। हाँ। राह की कहणी आंदी। तेरे गेल लाग ल्यूं अर उस बहू नै घर तै काढ द्यूं, जित तो तेरा ऐसा सूत है। तो के बात है? राह सरीकी तो बात कर सके है ना, या बात तो गलत न गलत और सही न सही तो कह सके है ना। अरे वा ए तो कहण लाग रह्या सूं, राह सरीकी कहूँ, तेरे समझ में तो कोनी आवे। मेरे समझ में आ रही सै, छोटनी बहू एक जोटे तै रोई सै भाई। फिर? कान खोल के सुन ले। रोए तो उसका मैं न्यू कहूँ, फिर के हो गया? अक वा देही तो झड़गी, के मन के मोटी होई होगी रांडे। इस घर में पैर कोनी पड़न देवां। हाँ। बात सुन लिए माँ। पैर क्यां तै कोनी पड़न दे भाई? माँ, मैं ठीक कहण लाग रह्या हूँ, वा इस घर में बहू बन के आ रही है, लेकिन बहू वाला कोई फर्ज कोनी निभांदी वा। क्यां तै कोनी निभांदी भाई? इस घर का नाश करेगी, चाहे लिखवा ले तू मेरे कन, हाँ। क्यां तै करेगी नाश वा? अरे न्यू ही तो करेगी। उन तो एक बार रो के दिखा दिया, तू आके छोरा है सिर पर चढ़ गई, ल्या रो तो मैं ल्यूं, इस घर का कलेश मेट दो। ले, दोनों बाबू बेटा एक पैड़ी हो रहे सै। एक पैड़ी। कौन सा भी काम का कोनी, तेरे ब्याही आ री है वा, और तै नहीं देखेगा उसका, नहीं तो कौन देखेगा? हाँ, तो फिर वा मेरे ब्याही आ री ना, तो उसने मेरे कानी देखना चाहिए अक मैं कितना दुखी सूं। क्यां तै भाई, तै करे बात उसतै ढंग से? हाँ, सारा छो में रहे वा तो। अरे तीनों फेसां में करंट पावै उसके। इसने न्यू पूछ ले, ब्याही तो या भी मेरे आ री सै, न्यू सींग पर नाई तैयार रहे सै 24 घंटे। बाबू, थारी पैर पड़ गई थी, ठीक सै, म्हारी पैर कोनी पड़े ने। देख कड़े रोटी पकाई सै जाके ने, है क्यों? हाँ, इसने तो कहो ना किमे, यही या सुणाई जा दूसरे ने। बाबू, यो कूलर कोनी चाले, ठीक सै, तू आजा भीतर। अड़ै आग लगाई दे, मैं तो उड़ै भीतर बैठ जा, बैठूं सूं। अच्छा। हाँ। क्यों चिंता करण लाग रहा फिर? इब तो बस थोड़े दिन की बात रहेगी। किसका रहा है? किसे का ना। ले फिर दिखा दे। कोनी दिखांदी। तो दिखा। क्यों दिखाऊं? अरे तो इतना हक मन्ने भी है। कितना हक सै? के फोन तो चेक करे सकूं तेरा। क्यां तै कर सका तू मेरा फोन चेक? मन्ने कदे तेरा फोन चेक करया है? मन्ने कदे ऐसा मौका दिया है कोनी तेरे ताईं, अक तू मेरा फोन चेक करे। तू चल ना, बड़ा दिमाग खराब ना कर मेरा। इसका मतलब फिर भाभी ठीक कह है। के कह तेरी भाभी? अक तेरा चक्कर सै किते। हाँ सै, बता इब के करेगा? क्यों इज्जत का बट्टा लगाण लाग रही है? लाऊंगी मैं तै, तेरे पर जो बणे तू वो कर ले। मैं न्यू कहूँ सूं, इस घर में टिक के रह ले। कोन्या रहूं। मैं न्यू के मैं कोनी रहण बाता, मैं हाँ, ना रहा तो ना खड़ा नाश, खड़ा नाश हो जाएगा। दिखाई। कोनी दिखाऊं। कोनी दिखाऊं। तेरे तै परमिशन दी किसने, तू मेरा फोन चेक करेगा? तेरा बाप ने, तेरी माँ ने दी। तू जा उन्ने का कर लेता है। अर वे भी सात चक्कर कटा के, फेरे दे के। और मैं न्यू कहूँ लुगाई ना, मेरा ना तू गुस्सा ठुआवे। मेरी जिंदगी के ऊपर किसे का हक नहीं है, मैं अपनी लाइफ ने अपने तरीके तै जीऊंगी। तेरे पर जो बणे वो तू कर ले। और मन्ने बेरा है तेरी भाभी का गेल चक्कर सै तेरा किमे न किमे। मैं न्यू कहूँ, चुप हो जा। मैं मरूंगी कोनी ससुरा का। कड़े राजी हो रही सै, हाँ, चक्कर सै अक ना सै। मैंने पहले भी या ए बात कही थी, वो मेरी माँ बरगी है, और आज भी या ए बात कर जा रहा हूँ। सारी जाणू किसी माँ बरगी सै अर किसी कोन्या, किसा सै तू। किसा हूँ मैं? ना, बताइए, किसा हूँ मैं? बताइए एक बार। मैं न्यू कहूँ, मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं सै। पहले बताऊं। मैं तन्ने धरती पर तै तू चल दे ना अड़े तै, तेरे बरगा ने के जाणू मैं। मैं न्यू सोचूं नहीं, खानदान का बट्टा लग जाएगा वैसे। ओ खानदान तो अरे सै खानदान है, देख्या नहीं सा, हाँ, सै ना बाकी में। खत्म हो रहा थारला तो, ठीक है। शक्ल का, हमारा तो छक्का खत्म सै। और बता। इस तरह गई बित्तियां की कोई सनद ना होया करे है। क्या बित्ता होगा तू? तो मेरी सासू की रांड न्यू तो बता दे, किससे बात कर रही है, मन्ने दिखा दे मेरे। मैं न्यू कहूँ, मेरा आगे फालतू बकवास मत करे, कोना दिखाऊं, मेरी तो सारी दाल काली सै। और बता। अच्छा। और करूँ किसे तै बात, क्या कर सके तू? दीदी, इतनी खुली होगी तू, करूँगा मैं बाबू तै बात फिर। चल तू किसे तै कर, जा। क्यों? छुट्टी तेरी। अरे मेरी माँ तो तन्ने शेर राखी है। चाहे तू किसे तै बात कर ले, बात करूंगी तो करूंगी। मतलब तू पाबंदी नहीं लगा सकता। अच्छा, मैं पाबंदी कोन लगा सकता है? ना। ठीक सै तो। हाँ, ठीक सै, चल। हाँ, तो सांझ का टाइम सै, सवेरे हाँ, चल, चल, चल। सवेरे तोड़ हो लेगा इस बात का। तू चल ने। हाँ। आया है भुंडी शक्ल का, तन्ने बात दूंगी मैं, तत्ती बताऊंगी किस तै बात करूं और किस तै ना करती। सड़ा। हेलो। अरे कुछ ना, दिमाग खराब ना करे। के चाली है? जाऊँ घर छोड़ के। क्यों? क्योंकि मन्ने कोनी रहना आड़े। क्यां तै कोनी रहना, तू न्यू किस तरह बोले सै? सही बोलूं, के गलत बोल दिया? रहना क्यां तै कोनी, इब के कह दिया मन्ने? इब तो मैं बोलती भी कोना तेरे तै। तन्ने कहने की जरूरत तो कोनी, आप लत्ता गेर लेगा तेरे ऊपर। मैंने कोई भी फालतू ना बोले। तो बेटे, किम बात ठीक है, मैं आज के बाद फालतू बोलूंगी नहीं, क्योंकि तेरे को दिखूंगी नहीं। मतलब? जाऊं घर छोड़ के, मतलब यो है, मैं किसे ते प्यार करूं और उसे के गेल रहूंगी। समझ में आ गई? इब क्यों उठ सा बैठ गया माँ? इब के तो पंचायत कर रखी है, के ऐसा छेड़ दिया, तन्ने कह दिया किमे? मन्ने कुछ कोनी कहा है। इब तो खुद कहन लाग रही है, अक मैं किसे ते प्यार करूं और यो घर छोड़ के जाऊं। हाँ? खुद कही है ना, चाहे माँ ते पूछ ले, चाहे तेरे भाई ते पूछ ले। हाँ, हाँ, और ये ड्रामे मन्ने पसंद नहीं है इब। और कम गलती गालती ना है इसकी, वा गोली गाली मन्ने आपे ली थी, क्योंकि मन्ने यो पसंद है नहीं, इसका बालक मन्ने जामणा है नहीं, तो फिर मैं पेट में रख के के करूंगी? न्यू बता फिर, यो एक भी ना गया तन्ने आड़े ढूंढ में नौटंकी करती ना, यो तमाशा दिखाना जरूरी था? तू अपना घर ना चाल के जा रही थी, नी ओड़े रह जांदी। रह तो जांदी, टिकण भी दे आ, ठा के झोला अर बोल्या, चाल बेटी, मेरा जी कोन लागदा, गलती होगी म्हारे पे, पड़गी मेरी माँ के पायां में, गई तो न्यूए थी, अक उड़े तै उल्टी ए ना आऊं मैं। रेखा, तेरी खातर मन्ने के के ना कही है इस ताईं। ओ हो हो, बस ये इमोशनल ड्रामा मेरे आगे मत ना करो, ठीक सै? मेरी फ्लाइट ने लेट होने लग रहा है, मैं जाऊं। आड़े तो जान की कोई जरूरत कोनी है, ये उड़ा दूंगा तेरी फ्लाइट है। इसका बाबू धोरै फोन कर रहा है, तड़कै आड़े सिर पे म्हारा भांडा फूट जा, कट जागी। हाँ। ले, कर ले भरोसा। ये ले। तो बोल्या मेरे बहू तो छोटनी ही सै, बड़नी तो बोल्या किम्मे काम की कोनी। स्याणा, सारी गलती मेरी है। मन्ने आँख मीच के विश्वास करया था इस पे, मैं ना पढ़ पाई इसका चेहरे ने। बेटी, हाथ जुड़वा ले। कोई बात ना माँ, हाथ जोड़न का टाइम कोनी। वा गई, उनके घरां तो बता दो एक बार, जे कल नै ऊंच नीच होगी तो उनके घर के तो म्हारे ऊपर इल्जाम लगावेंगे ना। वो गया तो ऊंच नीच है, थारा ए नाम आवैगा यो। अपने गहरे मन में कुण झांकै था? अक ओड़ै तै गई सै, म्हारे तो जावै तो म्हारे लेवै रहे। नाम तो अपना ही लगेगा। मन मानो उसकी माँ नू कह देवे, अक भाई रीना ने धक्के मार के काढ दी म्हारी छोरी। अपने माँ ने या बात कही भाभी, अक म्हारी छोरी कित्ते जावै और कित्ते आवै, बाकी थारे कोन रहवै। रिकॉर्डिंग कर लिए? मतलब? कर रखी, हाँ, सांझ मेरी बात हुई थी इससे। हाँ। एक ना मानी ना। अरे मैं तो जाऊंगी तो जाऊंगी। तो देख्या। देख ले इब, मैं न्यू कहा करता, मखा या बात कह कोनी सकदी, विश्वास था मन्ने, लेकिन तू ना, या बात तो इसने पक्की कही है भाई। भाई, वो धोळा खालड़ा के प्यार में पागल होई हांडूं थी मैं, मखा सब किमे या, या तो किमे भी कोनी। इसका मतलब उस दिन वे जो कागजां की बात होण लाग रही थी, वे विदेश के कागज बणन लाग रहे थे। हैं? इब गई है ना, न्यू कह के ना। अरे या तो न्यू बोलै थी, अक माँ तेरे बारे में भी किमे किमे बोलै थी रीना, अक वो डलिन तो मैं देख लूंगी। माँ, किसी बात करण लाग रही है? इस बात पर कितनी रामायण कर लियो, ना सोना तो लिया। तड़कै फेर भकावा आवैगा, आच्छी करै तू भी जा यो झोला ठा के म्हारा ढूंढ बस स्टैंड दे। किसी बात करण लाग रहे हो जी? के करां तो? गलती नाश तो तैं करया सै। तो माणसां ते होती होगी गलती। कोई बात ना बाबू, खत्म करो इस बात ने, जितनी बढ़ाओगे उतनी ये बढ़ी जाएगी या बात नू तो। छोड़ दे बेबे, मैं ले आऊंगी। ना, मैं ले आऊं, तू बैठ वहाँ। के बेटे, कित जागी इब? शाम ने मैं चाल पड़ूंगी और कर ले आराम। और भाई, कर दे उसकी माँ रांड धोरै फोन, नू कह म्हारे घर तै गई लिकड़। हाँ, कह दे, नू कह जा ली उरे तै। कर दे अशोक, सही कहा माँ। अपना फर्ज है बताण का, कुओं में पड़ो और झेर में निकलो, इसी बहू म्हारे काम की कोनी। घणे पढ़े लिखे नू दुखी करया करें।